तेकन बस का मंगा के रखे। अच्छा, वही मोला लाने हे। एकदम सीधा मा जो खड़े रहे, वही जगह पर अउ आगे। ये दे। आवाज ला सुने ह तक पता चलिस। देखा ना, अपन मजे के लिए, फायदा के लिए, लइका के जान जान। कैसे हो? हमन दुख पाए बता। भाग लेके। हाँ, तो ये आप दर्शन ही नहीं दो, दर्शन दे रहे थे, पास साथ तिरंग जा रहे थे, तब नहीं बता। याद नहीं रहिस यार, उहे हरे कहते नहीं तो हमन के व्यवस्था उहे रहिस। कहा तो। ससुराल में। एके गाँव हरे। मोर ससुराल के बात है, उहे ये रहिस हे, बताए रहिस। अच्छा, अच्छा। तुझे डरवा डाला। लइका मन ला। केबल आन नहीं दिस, केबल ऐसे आन। कथी बोला? केबल नहीं आन दिस। कथी बोला यार? दे में। मैं लान दे। दो लकड़ी का दांग लागे। वो साइड ले। दो दुकान के पीछे बोला यार। ये जगह नहीं घुसन देते, सामने रहे लगा दे। ये जेसीबी कामा खोदत हे हो, ड्रिलर मशीन में। आज एक मशीन रखे हैं। सब जेसीबी मन के सोझे मार हे, त कहत। ओ जेसीबी मन ये देकर बर रहिस ना सर? पूरा घर अतका बोर खोदा गे। कतना गहरा हो गया, चल देखें। देखा तो यहाँ पूरा चट्टाने चे छत्तीसगढ़ है। तो लाइव चलात हे सर। लाइव चलात हे का जी? लाइव। लाइव चलात हे, कुछ कुछ बोला ना हो। बहुत चला। लाइव बोल गया तब तो अब निकलने ही वाला है ये। हाँ। फेसबुक में चला। लाइव चला। हाँ। लिंक नहीं भेजे रहते मैं। ठीक चालू होने वाला है, कह रहे थे, कटवा रहे थे। हमन कंफर्म डिटेल चाहिए रही। लेकिन निकले तो अपन नहीं देखन दे सर, उठे लेकिन ना। एमे वो सर्रा नान्ही नहीं आत हो जाता है। बहुत, हाँ, तत्काल नान्ही है, मैं भर के देमा दे, रेडी है वहाँ, लिखते लिख। ये जगह बहुत देख दार बोले के लाइव कर रही है। निकली तो नहीं, आही एमा लेके भागी, भगाए नहीं, ओतका समय नहीं ओमन जगह। तो सामने ला, हाँ, भगा दी। ओकर रूट ला छेंके ते मतलब भगाही, हमन नहीं भगाए। डहर वाला क्लियर करही। एती रह तुमन खड़े रहा कहीं। अभी थक गए हम। दुश्मन। हाँ, हाँ। धूप में इलाज है तेकर। नहीं तो चमकाए को मिल रहा है, मिल रहा है। 3-4 दिन हो गए, साला सर्रन कैसे दिन हो? आज चौथा दिन हो गया। नहाए सोए में सोत नहीं। 24 घंटे ड्यूटी वाला है ना। कलेक्टर मन ओही मेर बैठे हे। कहाँ में? चांदनी तरी? चांदनी तरी कहात रहिसे। तो कलेक्टर मन ओही में आके बैठ गिन, एसी ओसी नहीं लगवाए? कहाँ एसी लगवाही हो एमा? ओमन कर का बनी रही पूरा चलती। एक एक घरी घर दीवाल एसी सब। मुख्यमंत्री नजर बनाए हे तेमन का, लेकिन ओमन ओतके धूप में आके बैठ दिसते हे। ओकरे जे कलेक्टर जगह फोन के माध्यम से तो बात करत हे, घर वाला मन जगह बात करात हे। हाल चाल लेत हे। संवेदनशील सरकार करके जो वादा करे हे तेमन बहुत, लेकिन कहे करिस हो, बहुत प्रयास करिस हे, सब मशीन आगे काम नहीं करत। एकर से बचाव के लिए सहयोग बनम बहुत मदद करत। जो सलाहकार मन जो सलाह दे हे, तेकर अपन नाक देख डारे हे। ए, बी, दू ठो प्लान अनसक्सेस हो गिस। ये सी प्लान। सी प्लान हे। त पहला प्लान का रहिस हे? रोबोट। रस्सी। रस्सी वाला हे, तो वो तो वही दिन के रिजेक्ट हो गए। वही दिन रोबोट वाला ला रोबोट वाला ह आइस, नहीं अंदर तक गिस, यही करत नहीं बनिस। हाँ। और वो रिजेक्ट हो गिस। और मैं तो वही में एक आदमी ल उतार देतिन हो, रस्सी बांध के। घर के तीर ऊपर रंग निकाल देते हैं। पहली बात ना, जानकार आदमी तक भी तो है उतारी है ना, ओतका नीचे सर्रा, हाँ जी। तो ओकर जी है ना, 11 साल। ये हो जाए, कैसे यार दिनों? ऑक्सीजन लगा के, पूरा हेलमेट फेलमेट लगा के उतारे हैं। आयरन मैन का। नहीं, सुने बहुत बड़े हे हो गए, आदमी घुस, बड़े आदमी घुस गए कहाँ के। 11 साल के हैं, घुस गए तो बहुत बड़े हाँ, अरे, बड़े हो, लेकिन ना है, वो रोबोट जो हो, कल ज्यादा चौड़ा रहिसे। अच्छा, रोबोट नहीं घुसिस? हाँ, और वहाँ आदमी हम कैसे हैं? ऐसे स्लिम टाइप के, ऐसे ही। अब वो तो और बीच का वैसे पेटला पूरा ऐसे गोलवा है वो रोबोट, तो दोनों के लिए कहाँ हाँ जी। जी सर, भौजी। जी सर। कहाँ गिस? ऐसे अभी नीचे खोदत, नीचे खोदत है ना? जब तक किनारे आ जाए, उसके बाद धीरे हो जाए। लेकिन वो खिंचात नहीं है, लइका ह कि ऊपर ऊपर टाइम लगा के। हाँ, वही करा चलते। लेकिन लागी एक घंटा के पक्का हवा। वो 5 दिन हो गए, मोर ड्यूटी इहेच लगे, कहा थे कहीं आ रहते ना, तो देखिए। एक और फोटो खींच लेना सर, तुम्हारा वीडियो चलते थे। ये गाड़ी में जो है ना, और ये हम चार ठा गाड़ी लेके बिलासपुर लेके, बिलासपुर लेके। ये गाड़ी में कै फीट छोड़े? 15 फीट छोड़े। काला? वो जगह ला, बोर से। हाँ, उसने कुछ 15-20 फीट छोड़े हुए। तऊ घर जाबे तऊ। तऊ रे। हाँ? कैसे कर मैं देखे देखे के मोला याद है। देखा रिपोर्टर में कैसे रिपोर्ट करते हैं।